না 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 রে জীবন না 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 দাও সাধনা দাও সাধনা দাও সাধনা দাও সাধনা না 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 রে জীবন না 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 দাও সাধনা দাও সাধনা କଉ ଜନମ କଉ ପାପର ଏମିତି ଦେଲୁ ଉପହାର ନା ସହି ହୁଏ ନା ନା କହି ହୁଏ ନା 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 ରେ ଜୀବନ ନା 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 ଦାଉ ସାଧନା ଦାଉ ସାଧନା দাও সাধনা দাও সাধনা না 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 রে জীবন না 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 দাও साधना दाओ साधना। हेलो दोस्त, मैं हूँ रोहित। आपका देखने के लिए मैं आया हूँ। ये मेरा दोस्त बैठा है। मेरा यार यादव का छोरा छाती में पीतल भर देगा।